जय जोहार संगवारी हो। त कल हरेली तिहार हे, त आज हमन के तैयारी पूरा हो गे हे। काबर मैं घर ला पूरा झार बहार के तैयार कर डरे हंव, दे जमा डरे हंव संगवारी हो, पूरा एहे उहे ला निकाले हंव, पूरा एमे रिहिस ते मन ला सब ला खाना उना बन गे हवय। अउ रिता के भी रख डरे हंव मैं, हे दे मान धो के मस्त कोचई बनाए हंव। अउ एकर बर अब एकर हाथ लाग दे संगवारी हो, तेकर बर भुजिया निकाले हंव कोचई के, दू ठन मिर्चा तरे हंव। त संगवारी हो देखा, एती बर पापा ह का काम बूता करत हे, हरेली तिहार हे कहिके पूरा ए जग के सामान ल हटावत हेवय। ए दे बोरी म भरत हे, अउ तुमन ला देखात हंव मैं ह। मैं मान धो के सब ला रखे हंव संगवारी हो। अउ एती बर पूरा साफ सफाई अभी करना बाकी हवय। या मैं कोन सा छोटे वाला ढक्कन ला भुला गे हंव, हे करे बर। अब पूरा ए दे एहू मन ला खरहरहूँ बहारहूँ, अउ ए दे बेटी ला अभीचे नहाए हंव, अउ मम्मा नहा के अइसे संगवारी हो, काल के धुले धुला रिहिस हे त, तब मैं ह तुमन ला देखात हंव बेटी के उतियई ला, कतका उतियई करत हे। अउ पूरा मैं ह आज तुमन ला देखाहूँ कि मैं का का करहूँ तेन ला। दुकान घर म तो पूरा साफ सफाई हो गे हवय, काल के अम्मा ह कर डरे हे। ए दे पूरा साफ सफाई मस्त दुकान घर कर डरे संगवारी हो। ए दे निकाल के रखे हंव मैं ह, तुमन ला देखात हंव। ये फ्रिज बस ला अउ एक कनी पोछना बस हे संगवारी हो, अउ पोछा लगाना हे। त तुमन ला देखाहूँ कि आज मैं का का करत हंव तेन ला। ब्लॉग म बने रहिहू संगवारी हो। तुमन नया देखत हव तेमन सब्सक्राइब कर दुहू। अउ एला अंते हटा के रखत हे, काबर HMT धान हे तेकर सेती। संगवारी हो, अब ए सोवय नहीं तइसे लगत, काबर इहू तिहार के बहुत खुशी हे। त तैं का काम बूता करबे बता तो बेटी, स्माइल देबे हमन ला कइसे चिकू? पापा के पैर ला दबाथे, हाँ ना बेटी? मम मम, मम मम। त संगवारी हो, ए हर पूरा तैयारी कर डरे हवय लिपे बहारे के। त झाड़ू उड़ू लगावत हवय, तेला देखत हव, कल हरेली तिहार हे कहिके का का चीज मंगाए हवय ए हर, पकवान का का चीज बन, हैं? पैसे नहीं है, पैसे नहीं के आघू रोवत हते है। कहाँ आघू रोवत है? पैसा दे रहे तबे। कहत हते है। हैं? नहीं लाए कहीं। तो मैं का जाना, मैं तो पैसा दे रहे हूँ, तोर ऊपर है वो है। भाई। त तेल बहारे उहरे बरे तैयारी करत हवय। ते माता राम ला देखत ह, नहा खोर के रेडी हो गए संगवारी हो। तय कहाँ जात हस? बाजार जात। कहाँ के? हैं? दगौरी के। दगौरी बाजार जहाँ कहा थे। अब एक खेत ला थरहा लगात के देखे बर नहीं जाती संगवारी हो, कोनो नहीं गए ना। हाँ, त परेशान कर काला? ओह, नहीं जावय। बाय बाय। बाय बाय। बाय बाय। नहीं जावय संगवारी हो। तो चला संगवारी हो, मोला लगत भूख, मैं अभी सो के उठे हूँ त मैं मोर बर एदे खाना निकालत हे। का साग रांधे छु? का पता संगवारी हो का साग रांधे। कैसे हो गए हे? कभू तो ठीक से साग रांधते। त सिर्फ बहरे बस बुता करबे, लिपना उपना नहीं है तोला भी वो, हैं? अच्छा, गाड़ी ल तलोक ते हटा डरबे, हैं? नहीं? बल्लू पहलवान बनबे। देखा त संगवारी हो, पूरा गाड़ी ल हटा डर हूँ, एला हटा डर हूँ, ओला हटा डर हूँ, साफ सफाई करत हे, हैं? चल पानी गरम कर गा, नहाना है मोला। चुप रहेगा। काय चुप रही बे? खा ले था तहर नहा हो, इसी तरह से गैर हो गएगा। मैं का जाना का हो गएगा? हैं? कलच ल धर के कर न बे। हाँ, कलच। हाँ, कलच ल धरे धरे निकाल। मैं ड्राइवर हूँ, मैं सब चीज काम कर दे हैं। हैं? भैया तो कति लान दे। तो मतलब छोड़बे ता तो। अब कति लेगबे ता? तो अभी नहीं लिपा था, तो रहन दे नहीं में। हैं? फिर लेगबे हो कति? ठीक तो है ले फिर, हैं? ए रे लालिन, रख दे बे वही मेरा। देखबे नहीं तो देख। का हो गे तोला? हैं? लिप डरे? एखर संगवारी हो कैसे लिपत हवे तेला, त ए हे एतिक पूरा तीरे तीर ले दे लिप डरे हवे। ए दे, हैं? अब माता राम कहाथे लाइट गोल हो गे हे, ऐसे कहिके, त चुकन मुकन ला से धूं कैसे कहिके, ते धुकबे नहीं करत हे। देखत अब कैसे सोए हवे लइका। कोई नहीं होड़ाए, खुद ऐसने, ऐसे सोए रिहिस ते ना, ऐसे पलट के सोइस हवे। त बने धुक ना ओती जाए त इसना एकदम गर्मी में देखा था जेकर, एकर हे पसीना, पसीना छूट गे हवय। त बने ओती लंबा जाके धुक। तो तैं का धुआं धुआं कस उठथे बे, पूरा कंझट करके रखे हस एकदम। कैसे धुआं धुआं उड़त? थोड़ा धुआं धुआं टाइप के उड़त हे, मतलब गंदा हो गे रिहिस तेकर नाम से का? हाँ। हाँ। एला लिपना नहीं रिहिस तोला, बिना मतलब के तैं लिपत हवस, तेन मोला बिल्कुल समझ नहीं आवे। हैं? काबर? त? तबे त कहत हंव। बोलो, ऊपर में से लिपेस काय, पूरा एती पूरा गंदेच गंदा हे दे। फिर एती पूरा गंदेच गंदा हे दे। वो साफ सफाई के ध्यान रखना नहीं, ओकर बावजूद भी ये तिहार रहिस त बस। चूल्हा ला का कहिथे, चूल्हा गंदे नहीं, अति अति जमही। अति जमही, अति जमही। अच्छा। ए, संगवारी हो, खाली मोला बस एला सताना हे। एदे केचप उचप बर ला रहे हन, आज तक हमन तुमन ला देखाएच नहीं पाएन अभी तक रेसिपी का हे, कैसे बनाना हे, सब एक खा खा के पूरा आधा आधा कर दे हवय। तेला देखत हन, हैं? मैं खा खा के आधा कर दे। पूरा आधा नहीं त का दुविधा कर दे, पूरा ये आधा दुविधा सुविधा सब बराबर काम कर देथे, हैं? कैसे? पूरा। पूरा एकदम बाल्टी साल्टी रख डरे हे एदे। अभी सिर्फ काम बुता कुछ नहीं है, बस थोड़ा ये अभी आदत के थोड़ा बस काम करे, ओकर बावजूद भी अगर मुंह ला देख पसीना आल धल के सही हो तो देखात हवय ना, बहुत मेहनती घर के लड़की ना, तेकर नाम से। हैं? वो तो है। वो तो है। मेरे पापा मिस्त्री है, मेरी मम्मी हाउस। ए, अच्छा, अउ तैं ह पढ़ंती लइका? मैं बहुत पढ़ंती हूँ। तो चलो संगवारी हो, चलथन, ठीक है। चलथन, अब एजग कोई काम नहीं है हमार। तो जानता है तो का करबे। संगवारी हो, तुमन ला सुबह कन के देखाए रहे हंव, लेकिन अभी के नहीं देखाए हंव कि अभी मैं का करत रहे हंव तेन ला। त इकर बर मझनिया कन बर मैं ह बनाए हंव, देख सकथव संगवारी हो, खिचड़ी। ये दे, अब मस्त खिचड़ी उचड़ी बना के पूरा लीपे हंव मस्त। अब संगवारी हो, एक बात बताओ, कैसे होइस हे कि मैं लिपते रहे हंव, त फिर लाइट ह हो गइस हे गोल। तेकर बाद अब मैं ह नहा के आए हंव, दीदी मन घर गे रहे हंव नहाए ला, त ए दे पानियो गिर दिस संगवारी हो, सब पैर दान ला अम्मा धो दिस हे, तेन ला सुखोए हे। अउ देख सकथव आप मन ह संगवारी, का करत हे अम्मा ह, ए दे। का करत हे, पूरा धान ह पन्नी में रिहिस हे दे, तेनो ह जरई आगे हे, तेला एह छींचे ल जावत हे अभी सावन म। भोजनी का जाम गे हे ना। पूरा, हाँ। भोजनी कैसे जामथे, तैसे जाम गे। त संगवारी हो, पूरा ब्लॉग म बने रहिहू। अउ कल के ब्लॉग ला देखहू संगवारी हो, हरेली तिहार म पूरा बहुत कन का का बनाही, अम्मा ह बनाही, तेन ला देखहू। अउ करेला हमर ह फरे चालू हो गया। अब हमर घर तो कुछ बनाए नहीं, त हरेली म करेला बनाबो संगवारी हो, खाए बर जरूर आहू। त ए दे संगवारी हो, करेला मन मस्त फरत हे। सोचत रहेन कब फरही, कब फरही कहिके, अभी नहीं फरे रहिस हे, लेकिन फरत हेवय। अब का करंव मैं ह, अब तुरंत एदे मांजहूं धोहूं संगवारी हो, लेकिन वीडियो बना, वीडियो बना कहिके तंग तूफान करत हे। त संगवारी हो, मैं ह एमा टमाटर डारे हंव, एदे भिंडी आलू बनाए हंव, एकर बिन टमाटर के निकाले हंव, काबर ओकर हाथ म लाग गे हे त। अब संगवारी हो, संझा के बेरा हो गे, यहाँ तुमन ला देखात हंव मैं ह, कतना कन हमर घर नींबू टोरे तेन ला। एदे खाए बर न पिए बर सबके हाथ गोड़ ला लागे हे। अउ एदे बिही ला।